श्रीरामदूत आञ्जनेयस्तोत्रम्। रं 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्टाकरालं। रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रम्। रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तवेतालवेद्यम्। रं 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 राक्षसान्तं सकलदिशयशं रामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदवेदाङ्गदीपं। खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवताशुप्रकाशं। खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायमायास्वरूपं। खं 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 कालचक्रं सकलदिशयशं रामदूतं नमामि। इं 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 इन्द्रजालं जलनिधिकलनं सौम्यसाम्राज्यलाभम्। इं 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 सिद्धियोगं नतजनसदयम् आर्यपूज्यार्चिताङ्गम्। इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम्। इं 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 चित्तस्वरूपं सकलदिशयशं रामदूतं नमामि। सं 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 साक्षिभूतं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्षं। सं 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 सत्यगीतं सकलमुनिनुतं शास्त्रसम्पत्करीयं। शं सं सं सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वस्वरूपं। सं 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 सावधानं सकलदिशयशं रामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारम्। हं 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 अन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमम्। हं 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 अट्टहासं सुरवरनिलयम् ऊर्ध्वरोमं करालम्। हं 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 हंसं सकलदिशयशं रामदूतं नमामि। रं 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्टाकरालं। रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रम्। रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तवेतालवेद्यम्। रं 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 राक्षसान्तं सकलदिशयशं रामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदवेदाङ्गदीपं। खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवताशुप्रकाशं। खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायमायास्वरूपं। खं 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 कालचक्रं सकलदिशयशं रामदूतं नमामि। इं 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 इन्द्रजालं जलनिधिकलनं सौम्यसाम्राज्यलाभम्। इं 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 सिद्धियोगं नतजनसदयम् आर्यपूज्यार्चिताङ्गम्। इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम्। इं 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 चित्तस्वरूपं सकलदिशयशं रामदूतं नमामि। सं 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 साक्षिभूतं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्षं। सं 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 सत्यगीतं सकलमुनिनुतं शास्त्रसम्पत्करीयं। शं सं सं सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वस्वरूपं। सं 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 सावधानं सकलदिशयशं रामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारम्। हं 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 अन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमम्। हं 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 अट्टहासं सुरवरनिलयम् ऊर्ध्वरोमं करालम्। हं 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 हंसं सकलदिशयशं रामदूतं नमामि। रं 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्टाकरालं। रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रम्।
रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तवेतालवेद्यं रं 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 राक्षशान्तं सकलदिशयशं रामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदवेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवताशुप्रकाशं खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायमायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशयशं रामदूतं नमामि। इं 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 इन्द्रजालं जलनिधिकलनं सौम्यसाम्राज्यलाभम् इं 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 सिद्धियोगं नतजनसदयम् आर्यपूज्यार्चिताङ्गम् इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं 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 चित्तस्वरूपं सकलदिशयशं रामदूतं नमामि। सं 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 साक्षिभूतं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्षं सं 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 सत्यगीतं सकलमुनिनुतं शास्त्रसम्पत्करीयं शं सं सं सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वस्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशयशं रामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हं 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 अन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 अट्टहासं सुरवरनिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हं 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 हंसं सकलदिशयशं रामदूतं नमामि। रं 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्टाकरालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तवेतालवेद्यं रं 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 राक्षशान्तं सकलदिशयशं रामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदवेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवताशुप्रकाशं खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायमायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशयशं रामदूतं नमामि। इं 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 इन्द्रजालं जलनिधिकलनं सौम्यसाम्राज्यलाभम् इं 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 सिद्धियोगं नतजनसदयम् आर्यपूज्यार्चिताङ्गम् इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं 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 चित्तस्वरूपं सकलदिशयशं रामदूतं नमामि। सं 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 साक्षिभूतं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्षं सं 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 सत्यगीतं सकलमुनिनुतं शास्त्रसम्पत्करीयं शं सं सं सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वस्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशयशं रामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हं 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 अन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 अट्टहासं सुरवरनिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हं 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 हंसं सकलदिशयशं रामदूतं नमामि। रं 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्टाकरालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तवेतालवेद्यं रं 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 राक्षशान्तं सकलदिशयशं रामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदवेदाङ्गदीपं
खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवतासु प्रकाशम् खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायमायास्वरूपम् खं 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 कालचक्रं सकलदिशयशं रामदूतं नमामि। इं इन्द्रजालं जलनिधिकलनं सौम्यसाम्राज्यलाभम् इं सिद्धियोगं नतजनसदयम् आर्यपूज्यार्चिताङ्गम् इं सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं चित्तस्वरूपं सकलदिशयशं रामदूतं नमामि। सं साक्षिभूतं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्षं सं सत्यगीतं सकलमुनिनुतं शास्त्रसम्पत्करीयं सं सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वस्वरूपं सं सावधानं सकलदिशयशं रामदूतं नमामि। हं हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारम् हम अन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमम् हम अट्टहासं सुरवरनिलयम् ऊर्ध्वरोमं करालम् हम हंसं सकलदिशयशं रामदूतं नमामि। रं रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्टाकरालं रं रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं राजयोगं सकलशुभनिधिं सप्तवेतालवेद्यं रं राक्षसान्तं सकलदिशयशं रामदूतं नमामि। खं खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदाङ्गदीपं खं खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवतासु प्रकाशम् खं कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायमायास्वरूपं खं कालचक्रं सकलदिशयशं रामदूतं नमामि। इं इन्द्रजालं जलनिधिकलनं सौम्यसाम्राज्यलाभम् इं सिद्धियोगं नतजनसदयम् आर्यपूज्यार्चिताङ्गम् इं सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं चित्तस्वरूपं सकलदिशयशं रामदूतं नमामि। सं साक्षिभूतं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्षं सं सत्यगीतं सकलमुनिनुतं शास्त्रसम्पत्करीयं सं सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वस्वरूपं सं सावधानं सकलदिशयशं रामदूतं नमामि। हं हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारम् हम अन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमम् हम अट्टहासं सुरवरनिलयम् ऊर्ध्वरोमं करालम् हम हंसं सकलदिशयशं रामदूतं नमामि। रं रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्टाकरालं रं रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं राजयोगं सकलशुभनिधिं सप्तवेतालवेद्यं रं राक्षसान्तं सकलदिशयशं रामदूतं नमामि। खं खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदाङ्गदीपं खं खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवतासु प्रकाशम् खं कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायमायास्वरूपं खं कालचक्रं सकलदिशयशं रामदूतं नमामि।
इम इम इन्द्रजालं जलनिधिकलनं सौम्यसाम्राज्यलाभम् इम सिद्धियोगं नतजनसदयम् आर्यपूज्यार्चिताङ्गम् इम सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इम चित्तस्वरूपं सकलदिशयसं रामदूतं नमामि सं साक्षिभूतं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्षं सं सत्यगीतं सकलमुनिनुतं शास्त्रसम्पत्करीयं सं सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वस्वरूपं सं सावधानं सकलदिशयसं रामदूतं नमामि हं हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मावतारम् हम अन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हम अट्टहासं सुरवरनिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हम हंसं सकलदिशयसं रामदूतं नमामि रं रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्टाकरालं रं रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं राजयोगं सकलशुभनिधिं सप्तवेतालवेद्यं रं राक्षसान्तं सकलदिशयसं रामदूतं नमामि खं खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदाङ्गदीपं खं खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवताशुप्रकाशं खं कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायास्वरूपं खं कालचक्रं सकलदिशयसं रामदूतं नमामि इम इन्द्रजालं जलनिधिकलनं सौम्यसाम्राज्यलाभम् इम सिद्धियोगं नतजनसदयम् आर्यपूज्यार्चिताङ्गम् इम सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इम चित्तस्वरूपं सकलदिशयसं रामदूतं नमामि सं साक्षिभूतं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्षं सं सत्यगीतं सकलमुनिनुतं शास्त्रसम्पत्करीयं सं सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वस्वरूपं सं सावधानं सकलदिशयसं रामदूतं नमामि हं हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मावतारम् हम अन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हम अट्टहासं सुरवरनिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हम हंसं सकलदिशयसं रामदूतं नमामि रं रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्टाकरालं रं रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं राजयोगं सकलशुभनिधिं सप्तवेतालवेद्यं रं राक्षसान्तं सकलदिशयसं रामदूतं नमामि खं खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदाङ्गदीपं खं खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवताशुप्रकाशं खं कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायास्वरूपं खं कालचक्रं सकलदिशयसं रामदूतं नमामि इम इन्द्रजालं जलनिधिकलनं सौम्यसाम्राज्यलाभम् इम सिद्धियोगं नतजनसदयम् आर्यपूज्यार्चिताङ्गम् इम सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम्
इं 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 चित्तस्वरूपं सकलदिशयशं रामदूतं नमामि। सं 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 साक्षिभूतं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्षं सं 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 सत्यगीतं सकलमुनिनुतं शास्त्रसम्पत्करीयं शं सं सं सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वस्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशयशं रामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हं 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 अन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 अट्टहासं सुरवरनिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हं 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 हंस हंसं सकलदिशयशं रामदूतं नमामि।